परमपिता, वचन बर धन्यवाद अउ प्रार्थना करथों कि लोग मन के जीवन ऊपर असर डालही। नीति वचन 23 कहिथे, जइसने ऊ मन म विचार करथे, वइसने वो आप हवय। आपके विचार आपके क्रिया बनही, आपके भावना ऊपर असर करही, आपके मूड ऊपर। जे आप सोचहू, यदि ओला सोचथव, यदि सोचथव तो बड़ घाव निकलही आपके मुंह ले घलोक। हमर भावना हमन ला मुसीबत में डालही, हमर मुंह हमन ला आफत में डाल सकथे, हमर कर्म हमन ला परेशानी में डाल सकथे। फेर वो शुरू होथे हमर विचार ले। हमर विचार के हमन कुछु कर सकथन, कुछु भी उद्देश्य ले सोच सकथन। दिमाग म घूमे वाले हर बात ला सोचे के जरूरत नो हे। आप ला सही अउ गलत ला अलग करे बर सीखे ल होही, का भले हे अउ का नो हे। जइसने 2 कुरिन्थिया कहिथे, गलत कल्पना ला फेंकव अउ सबो विचार मन ला लावव। वो इही कहिथे, सबो भावना ला कैद करके मसीह के आज्ञाकारी बना देथन। त एकर मतलब होइस कि परमेश्वर मोला सोचे के एक ठन तरीका देवत हे, अउ जब मोर कोनो विचार ओकर सुझाए तरीका के अनुसार मेल नइ खाए, त मोला ओला त्यागे ल होही, अउ फेर मोला कुछु बने चुनाव करे ल होही सोचे बर। अब बने तरीका त ई हे कि जब आप कुछु गलत सोचव, त अपन दिमाग ले निकाल बाहिर झन करव अउ सोचव नइ, फेर उ गलत विचार ला बदल देवव एक ठन सही विचार ले। त ई नइ कर सकथंव, त ई हद हो गिस भई, एक बस बहुत हो गे। अइसे एक घाव अउ होइस त मैं सह नइ पाहूं। आप कुछु नइ, वो ईश्वरीय विचार नो हे। मसीह के शक्ति के जरिए मैं जे संभव हो कर सकथंव। जइसे हमन ह पाछू रात कहे रहेन, चमत्कार can में मिलथे, वो कभो नइ म नइ मिलथे। त कभो नइ से आप ला छुटकारा पाना हे अउ खुद बर कैन के बड़-बड़ पैकेट खरीदना हे, बड़-बड़ पैकेट। आमीन। मसीह के शक्ति के जरिए मोला जे करना हे कर सकथंव। हमन बात करबो 12 ठन अलग रणनीति के दिमागी लड़ाई ला जीते बर। पाछू रात हमन दूसर के चर्चा करे रहेन, आज मैं फेर ओला जल्दी ले दोहराय ल चाहूँ। आप ला सोच के ई कहना हे, दिन म 50 घाव के सुझाव मैं दुहूँ। परमेश्वर बिना शर्त मया करथे अउ मैं ओकर बगल म खड़े हौं। परमेश्वर बिना शर्त मया करथे। मैं जे करथौं या नइ करथौं, ओकर बर मया नइ करथौं। परमेश्वर बस मया करथे, ओकर मैं कुछु नइ कर सकथौं। ओकर मया मैं ह खरीद नइ सकथौं। प्रभु ला मोर से मया हे अउ परमेश्वर के हमर से मया के हमन ला सचमुच विश्वास हे, त ओकर से हमर जीवन के कतेक समस्या खुद ठीक हो जाही भई। उ हमर घाव ला भर दिही, नकारे जाए पर होए वाले दर्द ला दूर करही, अलग करे जाए के हमर दर्द ला, उ हमन ला आत्मविश्वास दिही, हमन ला धीर अउ वीर घलोक बनाही, हमर जीवन में से डर ला निकाल दिही। मया कोनो आप ला घलोक चाहत हे, इही त हर इंसान के चाह हे। हर इंसान मूल्यवान बने ल चाहथे, अपन कदरदानी चाहथे हर कोई। कोनो भी बेकार जइसे महसूस करे ल नइ चाहथे, जइसे ओकर कोनो कदर नइ हे, जइसे कोनो ला ओकर परवाह नइ हे। अउ मैं ह ए जगह ऊपर काबर हौं? सबो झन ला मूल्यवान होए के जानकारी चाही। मैं आज आप ला बताय ल चाहूँ कि आप ला परमेश्वर ह अपन हाथ ले रचे हे उद्देश्य संग, अउ आप ना दोहराए जाए वाले चमत्कार हव। आप जैसे कोनो भी नो हे, आपके जैसे कोनो भी कभो भी नहीं होही। आपकी जिंदगी बर एक ठन कमाल के योजना परमेश्वर करा हे। अउ मैं मानथौं, फिर यदि आप एला नहीं मानथव, तो वइसने कभो नहीं होही। जे बात मैं आप ला सिखावत हौं, ओला अपनावव, ओकर ऊपर विश्वास करव, ओ बात ऊपर ध्यान लगाए के शुरुआत करव। अपन दिमाग में ओला घाव, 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 घाव घुमावव। जागे पर सोचव, बिछौना पर लेटे बखत सोचव, ए झन सोचव, कोनो मोला नहीं चाहथे, सोचव, परमेश्वर मोला चाहथे, परमेश्वर मोला चाहथे। मुहा जिहाँ होए ल चाहे उहाँ नो हे, पर धन्यवाद प्रभु, जिहाँ रहे हूँ उहाँ नो हूँ। मैं हर दिन सुधारत हूँ, परमेश्वर मोर संग हे। आपके विचार अउ आपके वचन जीवन के दो महत्वपूर्ण बात हे। मैं मानथौं, इस सिद्धांत अउ मोला सुरता हे, एला हमेशा सिद्धांत कहे गिस, सच नहीं। क्रम विकास के सिद्धांत लोग मन ऊपर अविश्वसनीय हानि करथे। अब एला थोड़किन आप मन ऐसे सोचो, का होथे जब एक बच्चा ला स्कूल में सिखाया जाए कि वो एक ठन पशु ले विकसित होए हे? मतलब, अइसने भी यदि हमन बेंदरा, नर वानर अउ पशु मन संग आए हैं, तो ई समझे बर जीनियस होना जरूरी नो हे। कि दुनिया में ऐसे उथल पुथल काबर हे। एक ठन बच्चा मन ला सिखाना अउ दूसर बच्चा मन ला लेके सिखाओ कि वो परमेश्वर के हाथ म रचे गे हे मयारू ददा द्वारा, जेमन उद्देश्य ले ओला रचे हे, ओला तोहफा दे हे, जे ना छोड़हूँ अउ ना ओला त्यागहूँ, अउ ओकर जिंदगी बर कमाल के अउ महान योजना हे परमेश्वर करा। जब बच्चा मन ला ये सिखाए जाए, तो अचानक वो मूल्यवान हो जाही, ओकर उद्देश्य होही, ओमे आशा होही। फिर यदि ओला सिखाए जाए कि दुर्घटना के जैसे घटित होके कोनो कोशिका के जैसे तट ऊपर रेंगत रहे अउ करोड़ों बरस म आखिरकार एक ठन बंदर बनिस, जे फेर नहीं वानर अउ फेर अपन रूप मिलिस। मतलब, आश्चर्य नो हे कि परमेश्वर बिना दुनिया अतका नाउम्मीद हे। कहूँ पर कोनो बात नहीं बैठथे, यदि हमन परमेश्वर ले जाके नहीं जुड़थन। दुनिया हमेशा हमन ला हमर कमी ला बताय ल चाहत हे, तुमन ह सही नहीं करे, ये नहीं करे हो, तुम्हर व्यवहार सही नहीं, शिक्षा पर्याप्त नहीं है, ते नहीं हो, ते नहीं, तो वैसे नहीं, वैसे नहीं, वैसे नहीं। कमाल के बात हे, सबले पहली परमेश्वर हमन ला यही बताय ल चाहत हे। सबले पहली परमेश्वर हमन ला यही बात बताय ल चाहत हे, 2 कुरिन्थिया 5 में से। सो यदि कोनो मसीह में है, तो वो नवा सृष्टि है। पुराना बात बीत गे हवय, देखो, वो सब नवा हो गिस। अब फेर कुछ वचन के बाद, वचन 21 म, जे पाप ले अनजान रिहिस, ओला ओह हमर बर पाप ठहराइस कि हमन ओमे होके परमेश्वर के धार्मिकता बन जाओ। मैं चाहूँ, हमन अब देखें रोमियो 5 आयत 12। तेकर सेती जैसे एक इंसान के द्वारा पाप जगत म आइस अउ पाप के द्वारा मृत्यु आइस अउ ई रीति ले मृत्यु सब मनुष्य म फैल गीस। कोनो ओकर शक्ति ले नइं बच सकथे, तेकर सेती कि सबो झन ह पाप करिस। जानथो, यदि मैं इहां पर रुक जाथों, मतलब हमन बस मुसीबत में पड़ गे होतन। आदम ह पाप करिस अउ अब हमन सबो झन, कोनो भी ओकर से नइं बच सकथे। पाप के स्वभाव वसीयत म मिलिस, तेकर सेती मैं अतका उत्साहित हंव कि परमेश्वर ह हमन ला नवा स्वभाव दिस। पाप के भाव वसीयत म मिलिस आदम ले। फिर धन्यवाद प्रभु, दूसर आदम के यीशु मसीह, ईश्वर के इंसान आदम परमेश्वर ले भरपूर रिहिस। मसीह हमर पहिचान बर इंसान बनिस, परमेश्वर ले भरपूर। ओह आदम के कर्म ला उतार दिस, उ सटीक जीवन जिए पाप ला क्रूस तक ले गिस। ओहा वैसे तेकर सेती नहीं करिस कि ओहा वैसे करे ल पड़थे, ओहा करिस काबर कि हमन ला जरूरत रिहिस, काबर कि हमन अपन मदद नहीं कर पातेन। परमेश्वर ले हमन सही रिश्ता तब तक नहीं जोड़ पाबो, जब तक मसीह आके हमर बर जान नहीं देते। त ऊ हमर बर मरिस, ओहा ऊ सब ठीक करिस, जे कुछ भी हमर समस्या रहिस। मैं आप ला एक ठन बही खाता दिखावत हूँ। आप समझहू, परमेश्वर ह मोला दीस, जेला मैं ह संभाल के रखे हूँ, अउ मैं सोचथों कि आप समझ जाहू मसीह हमर बर का करथे, जब हमन नया सिरा ले जन्म लेथन। अद्भुत। पाछू रात 518 झन मन मसीह ला दिल दिस, अउ इही ओकर संग होइस, जब आप ह अपन दिल मसीह ला देत हो, त आप संग घलोक वइसने होही। अब तक आप ला बने मौका नइं मिले रिहिस, सच त ई हे, आप ओकर करा कल्पना करो, मुसीबत बन के आओ। फिर भी आप बर करिस, काबर कि आपसे ओला मया हे। मैं नइं चाहूं कि आप भूलो कि परमेश्वर ला आपसे मया हे। आप ला जाने ल होही कि आप मसीह में के हव। ये महत्वपूर्ण बात मन में से एक हे, परमेश्वर ला जाने पर आप मसीह में के हव, उही हे आगू महत्वपूर्ण बात, जेकर जानकारी आप ला होए ल चाही। आपके जिंदगी में कुछ नहीं होही, जब तक कि आप ना जानो गहराई, लंबाई अउ चौड़ाई उ मया के, जे परमेश्वर ला आपसे हे। आप ऊपर नहीं उठू अउ राजा के जैसे नहीं जीहू, जब तक जान ना लेव कि परमेश्वर ह ओकर जैसे आप ला धार्मिक बनाए हे। जैसे पाप सबो इंसान करा आइस, सबो इंसान बर धार्मिकता घलोक उपलब्ध हे यीशु मसीह के जरिए। गलती झन करहू के शैतान ले पाओ, परमेश्वर ले पाना कहूँ आसान बात हे। हमन ह अपराध अऊ दोष पाए के बने काम करे हवन, अब धार्मिकता पाए के बने काम करथन परमेश्वर ले। का कोनो अभी मोर संग आमीन कही भई? मैं नहीं जानथों कुल मिला के कतेक, पता नहीं, मैं बढ़ा चढ़ा के करथों, फेर ऐसे है त वो मतलब नहीं महसूस होथे। मैं ह कहेंव, परमेश्वर बिना शर्त के मोला मया करथे अऊ मैं मसीह में परमेश्वर के धार्मिकता हूँ। लाखों घांव कहे हूँ पाछू 30 बरस ले। आज भी कहिथों मैं एला, हर दिन कहिथों। मोर बड़े भारी समस्या रिहिस कि बचपन म मोर यौन शोषण होए के कारण मैं अपराध अऊ दोषग्रस्त रहेंव अऊ कोनो तरह ये कुछ अऊ मोला हमेशा हर बात में मोर गलती लगत रिहिस अऊ खुद में कमी महसूस होवत रिहिस। अऊ मैं ह बताय ल घलोक नहीं जानथों कि कतका बने होथे मैं मसीह में के हों, ई जान के हर रोज उठना। मैं परफेक्ट नहीं हों, पर गलती करथों, पता है परमेश्वर मोला चाहथे। मैं जानथों ओकर संग चले में मोर में सुधार आही, ऊ मोला चाहथे, बिना शर्त आप ला चाहथे, आप ला बिना शर्त परमेश्वर जैसे चाहथे, आप वैसे इंसान नहीं बन पाहू, यदि एकर से आपके जीवन में ज्ञान नहीं होए। तो ई दूसर बात है, मैं चाहूँ एकर ऊपर ध्यान लगाओ। दिन में 50 घांव प्रभु मोला चाहथे। आईना में खुद ला देखो और कहो, "प्रभु मोला चाहथे, प्रभु मोला चाहथे।" चलो करके देखथों। प्रभु मोला चाहथे। ठीक है, प्रभु आप ला चाहथे, जानकारी ले सबले पहली होथे, त जीवन ले डर खत्म हो जाथे। तीसर चीज हमन सीखे ल चाहो कि कैसने स्वीकार करके ध्यान लगाओ कि मैं डर के नहीं जीहूँ। अब मैं नहीं कहथों कि आप ला डर नहीं लगही, मैं कहथों कि आप ला डर के जिए के जरूरत नो है। डर ले यातना होथे, और यीशु हमर बर ऐसने नहीं मरिस कि हमन ला यातना मिले। डर ले यातना होथे। यीशु हमर बर ऐसने नहीं मरिस कि हमन ला यातना मिले। 1 यूहन्ना 4:16। ई वचन मोर बर जीवन बदले वाले होय, जब परमेश्वर ह मोला कतेक बरस पहिली इहाँ तक पहुँचाइस, एकर से पूरे कहानी पता चलथे कि हमन अतका डर के काबर रहिथन। हमन जानथन, हमन समझथन, पहिचानथन अउ हमन ला ज्ञान है अपन निरीक्षक अउ अनुभव ले। इहाँ अतेक शब्द है, ओमे से हर एक महत्वपूर्ण है। यदि आप आज एला नहीं समझ पाथव, एला दूसर संस्करण में फिर से पढ़ के खुद देखो। अउ जे मया परमेश्वर हमर म रखथे, ओला हमन जान गेन, अउ हमन ला ओकर ऊपर विश्वास है। त ओ कहिथे कि हमन ला परमेश्वर के मया के ज्ञान है, हमन ला परमेश्वर के मया के अनुभव है, हमन ह परमेश्वर के मया ले सचेत हवन। अउ जब मैं उहाँ तक पहुँचेंव, तब मोला अंदाजा होइस कि मोला एक ठन समस्या है, काबर कि मोला ओकर ज्ञान नइं रिहिस। मोर म परमेश्वर के मया के बजाय पाप के ज्ञान कहूँ ज्यादा रिहिस। हमर म पाप के ज्ञान होए के बजाय ज्यादा धार्मिकता के ज्ञान होए ल चाही। मैं हर रोज उठथंव, ओकर रिहर्सल करत होए, जे मोर में मोला गलत लगत रिहिस, अउ उ क्षेत्र में मोला अपन दिमाग नवा करना रिहिस, अउ ये एक बहुत ही शानदार यात्रा रिहिस। यदि आप परमेश्वर ले ये मांगव कि उ मया प्रकट करे, तो आप ओला महसूस करे ले झन चुकव। अउ मैं कहथंव, ओला आप बड़े बनाओ, खास करके परमेश्वर अउ आपके दिल के बीच, मतलब आप बात ला बढ़ावव, परमेश्वर द्वारा आप बर करे गे हर छोट चीज ला, ओकर से आप हैरान हो जाहू कि परमेश्वर का करत हे आप सब के बर, आप हैरान हो जाहू। आमीन। मतलब छोट चीज, एकदम छोट चीज। परमेश्वर पाछू हफ्ता मोर बर एक ठन छोट चीज के काम करिस। मोर राय में हमन ओला हंसी इत्तेफाक समझथन। मैं एक ठन अइसे जगह ऊपर मोर टूरी संग फेशियल करवाए गए हूँ, अउ ओकर करा हाथ के क्रीम के खास बड़े से ट्यूब रिहिस। मैं ह ओला थोड़किन लगा के आजमाएंव, तेकर सेती तो ओला उहाँ पर लगा के रखे रिहिस, ओला कोशिश करे जाए, अउ मोला ओकर फैलाव बने लगिस, अउ मैं ओला खरीदे लगे। मैं पूछेंव, "ओकर कीमत का है?" अउ मोर टूरी ह मोला कहिस, "मॉम, हैंड लोशन के कतेक ट्यूब पहिली ले आप करा है?" अउ मैं कहेंव, "अब्बड़ अकन।" ओह कहिस, "तब आप ला लगथे ओ वाला घलोक चाही?" मैं कहेंव, "नहीं, शायद नहीं।" तो हमन निकलेन, कहिस, "मोला मॉल मन में से स्पा ले उही हैंड लोशन के ट्यूब तोहफा के रूप में मिलिस।" अब देखो, मोर जीवन में ऐसे भी दौर रहिस, जब मैं अतका सोचथंव, "ओ ददा, ओ ह तो उपकार कर दिस।" नहीं, ई परमेश्वर के उपकार रहिस। अउ इही पर हमन गलती कर देथन। आधा समय तो लोग मन के करे ऊपर ध्यान नहीं देथन। यदि हमन करथन, हमन ओला ओकर श्रेय देथन, हमन नहीं समझ पाथन परमेश्वर लोग मन के जरिए हमर बर आशीष बने के कोशिश करथे। मैं आप ला बताए ल चाहत हूँ, परमेश्वर हर रोज जीवन में हमन ला दिखाथे, अउ आप तो बस कह देथो, "प्रभु मोर से मया नहीं करथे।" का करो, नहीं करथे भाई, परमेश्वर मया नहीं करथे। मैं आप ला ओला दे के चुनौती देवत हूँ। आपके जिंदगी में कुछ उत्साह अउ रोमांच बढ़ जाही, जे शायद अभी तो नो है। परमेश्वर आपसे मया करथे। जतका आप ला लगही कि ऊ देखभाल करथे, आप ओतेक उत्साहित हो जाहू अउ आप म ओतेक वीरता बढ़ जाही, ओतेक आत्मविश्वास ले आप चलहू अउ शैतान ले आप ओतेक दूरी बना के रखहू भाई। आमीन। परमेश्वर के मया के प्रति ज्ञान रखव, सचेत रहव। अब वापस उ वचन ऊपर चलथन। ओ हमन ला ओकर ऊपर विश्वास है। परमेश्वर मया है। अब हमन ओकर नीचू हिस्सा में आ चुके हवन। परमेश्वर मया, अउ जे मया में बने रहिथे, वो परमेश्वर में बने रहिथे, अउ परमेश्वर ओमे बने रहिथे। अब ई शब्द है एकाकार संभाषण संबंध। एकर से मया हमर म सिद्ध होइस कि हमन ला न्याय के दिन हियाब होए, काबर कि जइसे ऊ है, वइसने संसार म हमन घलोक हवन। हमन ला ई शब्द बने लगथे। अब हमन चल के वचन 18 ला देखथन, मया म भय नहीं होथे, फेर सिद्ध मया भय ला दूर कर देथे, काबर कि भय ले कष्ट होथे। जब हमन जानथन कि परमेश्वर के मया सिद्ध है, तब हमन ला भय में जीना नहीं है। फेर ले देखथन, मया म भय नहीं होथे, फेर सिद्ध मया भय ला दूर कर देथे, काबर कि भय ले कष्ट होथे। जब हमन जानथन परमेश्वर के मया सिद्ध है, त हमन ला भय में जीना नहीं है। परमेश्वर के प्रतिज्ञा है कि आप ला नहीं छोड़ही अउ न त्यागही। आपके जीवन में कुछ भी चलत होय, आप ला कभो ओकर सामना अकेला नहीं करे ल होय। मैं नहीं कहूँ परमेश्वर संग हर दिन बिना समस्या के एक ठन सटीक या श्रेष्ठ दिन होय, फेर यीशु संग बीतिस बेकार दिन भी ओकर बिना बिताए बने दिन ले ज्यादा बने होही। आप कतका डरे होए हो, ओकर बारे में ज्यादा बोलथो, सोचथो, या परमेश्वर ला आपसे कतका मया है अउ कइसने वो आपके संग है? एक दिन में 50 घाव कहो, "परमेश्वर अभी मोर संग है, इही बखत प्रभु मोर संग है, इही बखत काम में जाए बखत ऊ मोर संग है, बाजार में जात हो तो संग रहिथे, परमेश्वर मोर संग है, गिरजा जात बखत ऊ मोर संग नहीं होथे, परमेश्वर हर बखत मोर संग है, सिर्फ गिरजा में नहीं, ओला सबो झन के परवाह है।" जब डर आपके दरवाजा खटखटाथे, विश्वास ला दरवाजा खुलवावव। आमीन। डर ला विश्वास जीतथे, ओला जीते के दूसर रद्दा नो हे। आप ला डर लगे, या तो ओकर सामना करो अउ कहो कि ते मोला नहीं रोक पाहू। देखो, डर के होत होए भी साहस बढ़त जावत हे। परमेश्वर के बताए काम ला करे में आप डर महसूस करे के इंतजार नहीं कर सकथो भाई। आप मन में से कुछ लोग मन दूसर ला अपन जिंदगी चलाए देथो, लोग मन आपके शोषण करथे, गलत व्यवहार करथे, छल करथे, काबर कि आप म इंसान के डर बसे होथे, जबकि परमेश्वर चाहथे कि आप खुद के सम्मान करो, जेकर से दूसर आपके फायदा ना उठा सके। अउ हालांकि आप ओकर सामना करे में डरो अउ खड़ा होके ई कहो कि सुनो, तोर से मया है अउ मैं तोर से रिश्ता बनाल चाहत हूँ, फिर आप मोर से दुर्व्यवहार नहीं कर पाहू अउ मोर फायदा नहीं उठा सकथो। आमीन। मैं सोचथों पाछू कॉन्फ्रेंस में मैं ह जरूर कहे हूँ, एला दोहराना बहुत जरूरी है। मोर पिछवाड़ा कोनो बाड़ा न होय अउ पड़ोसी के कुकुर ओकर घास ऊपर सुसु ना करे, तब मैं ह कुकुर ऊपर नाराज नहीं हो सकथों। मोर गलती है, मैं ह बाड़ा नहीं लगायों। जानथो का, यदि हमर जिंदगी में घेराबंदी नहीं करथो, सिर्फ अतका कहो, ते यहाँ तक आ गेव, फिर अब तक आगे अब झन आओ। दूसर हमर फायदा उठाए, त हमन ओकर ऊपर नाराज कइसने हो सकथन? आप ला खुद बर खड़ा होना है। अउ इंसान के भय ला, ओमन का सोचही, ओमन का कही, ओमन का करही, ओकर नकार, ओकर स्वीकार, दूसर लोग मन के डर ला अपन जिंदगी ऊपर हावी झन करो, काबर कि यदि वो आप ऊपर काबू पायल चाहत हे, तो सच त ई है कि ओला वइसने भी आपके परवाह नो है, और शायद आप ला ओकर मितान वइसने घलोक हासिल नहीं होय। डर ले करव। लोग मन म कतेक डर के डर अउ वइसने चीज होवत हे। मैं टीवी ऊपर एक ठन कार्यक्रम देखत रहेंव, अइसे लोग मन के जेला जबरदस्त मनोविकार करत रहिस या कहो कि ओसीडी, अउ हमन जानथन, आप लोग मन से चुटकुला सुनथन ओकर बारे में, मोला ओसीडी है, ओकर बारे में ओसीडी है, शायद जेकर मतलब बने होए। मैं ओकर बारे में उत्साहित हूँ, जानथो, जैसे चुंदी ला एकदम व्यवस्थित रखना, मैं थोड़किन ज्यादा उत्साहित हूँ। यदि सही ना होए तो मैं हिल जाता हूँ। फिर कतेक लोग मन ला उस क्षेत्र में गंभीर समस्या है, अउ ए कार्यक्रम में कहे गे रिहिस कि लगातार आप विचार ओकर से एकेच काम घाव घाव करे बर उकसाथे, अउ ओला अपन हाथ दिन म सैकड़ों घाव धोए ल पड़थे। वो जानथे, अलग-अलग चीज करथे, काबर कि ओकर विचार ओला कहित रहिथे, "तोला करत रहिना है, तोला ए करत रहिना है, तोला ए करत रहिना है।" त दिलचस्प है। मानसिक स्वास्थ्य विशेषज्ञ, मोला विशेषज्ञ पसंद है। आप ला दुनिया के सबो विशेषज्ञ पसंद नो है। मैं एक ठन विशेषज्ञ ला जानथो, जे किताब मिलही अउ कहूँ पर नहीं। मानसिक स्वास्थ्य विशेषज्ञ ऐसे करथे मानो ओहा खोजे हवय कुछु हैरानी भरे सिद्धांत, नाव है प्रदर्शन चिकित्सा। प्रदर्शन चिकित्सा। उ लोग मन से कहिथे कि आप आजादी पा सकथो अपन डर से, खुद के प्रदर्शन करो, जेकर से आप डरथो। मैं त ई कतेक बरस ले कहिथौं भाई, डर ले करो, उही बात है। जब आप ला डर लगय, तो डर के अनुसार चलत होए फैसला करे से पहिली आप कहो, "नहीं, परमेश्वर मोर संग है, भले ही मोला कइसने भी लगे, मैं अपन जिंदगी में डर ला हानि नहीं पहुंचाए देहूं।" परमेश्वर के वचन ले उ ई सलाह मुफ्त ही पा सकत रहे। आमीन। अब मैं सलाह दे बर हल्का नहीं मानथौं। बखत आ गे हे, जब लोग मन कोनो से बात करे चाहथे, मैं कोनो ला तुच्छ नहीं मानथौं। फिर मैं कहथौं, जब आप सलाह लेथो, तो परमेश्वर के वचन ले सहमत हो, ये पक्का कर लेव। आपकी जगह मैं होतेंव, तो पहली परमेश्वर ला मौका देतेंव, काबर कि आप बर बड़ सस्ता होही कोनो विशेषज्ञ करा जाए से, जे उही बताही, जे परमेश्वर के वचन आप ला मुफ्त में बतावत हे। विशेषज्ञ मन आजकल पढ़ाथे, नाव है सीबीटी, संज्ञान व्यावहारिक चिकित्सा। मैं नहीं जानथौं कोनो ह कभू करवाए है संज्ञान व्यावहारिक चिकित्सा। परमेश्वर मोला मुफ्त में देवत हे, एक पैसा नहीं देल पड़िस मोला। हर दिन परमेश्वर मोर व्यावहारिक चिकित्सा करथे। का लगथे, मैं आप ला का देवत हौं? मैं आप ला देवत हौं व्यावहारिक चिकित्सा, व्यावहारिक चिकित्सा। आमीन। फिर विशेषज्ञ ओला उल्टा पढ़ाथे, अउ यदि आप विशेषज्ञ हो, तो मोला चिट्ठी झन लिखव अउ मोर बोले ला झन सुधारो, काबर कि मैं ओला नहीं पढ़ूं। तेकर सेती आपके स्याही अउ कागज बेकार जाही। अब सुनो, मैं ह एला इंटरनेट में देखे हूँ, मैं एला बनावत हूँ। विशेषज्ञ एला उल्टा पढ़ाथे। उ उग्र ओसीडी के मरीज ले कहिथे, जे लगातार विचार मन के बस म है। उ सिखाथे कि यदि उ व्यवहार ऊपर काबू पा लेवय, त उ विचार मन ऊपर हावी हो सकही। फिर परमेश्वर के वचन ठीक उल्टा कहिथे कि यदि आप विचार ऊपर काबू रखे ल नहीं सीखथव, त आप व्यवहार ला नियंत्रण म रखना कैसे सीख पाहू? आमीन। अउ यदि आप ला वैसे कोनो समस्या हो या मनोविकार हो, आप देखथव अउ वैसे परेशानी है, मैं आपके हमदर्द हूँ अउ दया करथौं अउ आपसे प्रार्थना करहूँ कि परमेश्वर ले दिमाग नवा करे बर कहव, मोर किताब ला पढ़व, दिमाग के लड़ाई, दिमाग के लड़ाई क्षेत्र, मोर किताब ले शक्ति विचार। मैं नहीं मानथौं खुद ला विशेषज्ञ, फेर एक ठन बात जरूर कहूँ, मोला कभी भी नहीं सोचे ल सीखे ल पड़िस या मैं घलोक अपन आदत अउ समस्या संग वैसने लड़त रहे, तो परमेश्वर बोले, "मोर करा तुम्हर जीवन के बने योजना है।" फिर योजना के अनुभव बर अपन दिमाग ला नवा करो। बकवास सोचे ल छोड़ के परमेश्वर के कहे ला सोचो, वो भी पूरे उद्देश्य संग सोचो। आपके मुड़ी ऊपर कुछ गिरे के इंतजार नहीं करे, उठो अउ उद्देश्य संग ओला सोचो। झन कहो, "मैं एकर बस में हूँ, मैं कुछ नहीं कर सकतो, फिर एकर बस में हूँ।" नहीं, आप कहो, "मोर जिंदगी परमेश्वर के बस में है, पवित्र आत्मा की शक्ति मोर में है, वो मोर मदद करही, जे कुछ भी मोला करेल होही।" अब मैं कहूँ कि कुछ रासायनिक असंतुलन है, जेला लोग मन ठीक कर लेथे, जेकर से सोच ऊपर असर पड़थे। यदि वैसे कुछ चाहे होए, तब आप ला वैद्यकीय सहायता चाही। फिर मैं फिर भी कहूँ कि जिंदगी म तब तक कुछु ठीक नहीं होही, जब तक आप परमेश्वर ले सहमति के अपन सोच बनायल नहीं सीख लेवव। बोलो भाई, का कोनो बोलही आमीन? यदि आप सोचथो जे आप ला नहीं सोचे ल चाही, तो हमर करा ओला रोके के घलो क्षमता है। बाइबल कहिथे, गलत विचार ला डुबाना। फिर मैं आप ला सुरता देवाय ल चाहूँ कि बुरे विचार मन के जगह भला ले लेके आओ। परमेश्वर के वचन ले कुछ बने ला चुनव। मतलब, यदि आप ला ये विचार आवत हे, जानथो, मोला बड़ देर हो गिस, मोर अब कोनो भविष्य नो है, आप कह सकथो, नहीं, मैं हा नहीं सोचूं, मैं वो सोचूं जे बाइबल कहिथे कि परमेश्वर के बने योजना है मोर जीवन बर, अउ मैं बने चीज के इंतजार में हमेशा रहिथों। सचमुच उहाँ पर हजारों लाखों विषय है, जेला हमन बुरे विचार ला बदल सकथन। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।